बटे कि भैंसा लेखा खा के मोटा देख बहन के बारे में उल्टा सीधा बोल नहीं तो ताक देर तोरा के देव करे नहीं खे जात मैं काम तू करबी ठीक बा का है हां का है नौकर है तो का करो बिया का खाती बोलबा काहे खाती बोलबा गावना कह दे ठीक ना बोला के नती हम सब में सुधार दे ना हमार बहन जब तक ले रही तब तक ले घर में बना के काहे के शादी बियाह कोई नहीं ढेर उल्टा बोल दबी बहन के बारे में हां कहत नहीं कि सुधार जाए ठीक ना सुधार बढ़िया रही आप खाती हम कोनो पियकड़ हई भांग पियल बनी भांग पियल बनी अगर आज के बाद उल्टा सीधा हमारे बहन के बारे में बोलली घर में झगड़ा होता मर्द में एक खटिया के मर्द में दो खटिया करवावतिया का हो गल भौजी ए भैया तू हमरा खातिर काहे झगड़ा करतो खाली आओ तड़ी त ए भैया रो के सुनाए दई त भैया के बाप रे बाप मनवे इथु हो जाता बे काहे अगर हम अतने भारी बनी त हम काहे ने को दिन धके गाम ना कर दे तो बात हम बताए तन तोहरा के जरूरी बा के 5 वर्ष के करार कइले वो 5 साल के बादे होई एऊ बछरिया का त मने बाटे खुद दामना नहीं ख कर तोर भाई जब तक जिंदा बा तोरा के खियाई पियाई ठीक बा जब तक भाई जिंदा हो तब तक मेहरारू बना के राखी मन करतन कि इनके मुंगोइए दी मत बोला तू ज्यादा भैया के मुंह आई समझनी हमरा चलते मत बोल भौजी कुछ ना करो का करी हम भगा दी तोरा के करो भगा दी हम ना